एक बार बड़ौत मास्टर जी ने गाई थी एक, ओ रावण रावण हो रही रागणी थी ना। वो तो बहुत पुराना कंपटीशन है। हाँ। साल 2001 का। हाँ। तो उसमें कहा था, अक सपने तो सब झूठे गोरी, के बरथा थोक बलोरी, या रावण रावण हो रही। जब या रागणी गाई, तो उसमें न्यू कहा था, न्यू बोला रे, लफाफा पाटा है रागणी का। हाँ, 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 हाँ। ठीक है ना? जी। सुणन में नहीं आई होगी रागणी। तो भाई, इस रागणी जो मैं ही सुनाने जा रहा, इस रागणी का समझ लो लफाफा पाटा। न्यू बात है जी। आण दो। हाँ, लक्ष्मी चंद आई थी टैम थोड़ी में। बोला, थोड़ी ए देर खातर आ रही थी। जी। लक्ष्मी चंद आई थी टैम थोड़े में, काम चले नहीं न्यू मुंह मोड़े में। हो गए न जोड़े में साजी, हो गए न राजी, अर दो मेरे मारण भाजी, एक फूल बगा गई। क्या बात है। बोलगी रस में, कर लिया बस में, मरूंगा दिन 10। श्री लक्ष्मी चंद ज्ञान कसौटी, गाणा चीज नहीं है छोटी। ओटी है गुरुआं की घूर, आ गया गावण का सहूर, और वह खेले हुए नूर में संदूर भर गए। संदूर भर गए, क्या बात है। वो हालती न चालती। या है, या है, हाँ। या है, या है, कदी या है। हालती सांस भरण पूत सबराणा है। न्यू, हाँ, न्यू है जी। हाँ। देख गोरी धन थारा हाल, बदल गया मुझ बंदे का ख्याल। ख्याल। ये सोथरी चाल, नाड़ का झटका, बोलण तक का भी ना राख्या अटका। श्री लक्ष्मी चंद का खटका मन्ने चोट चोट खास। खास है। न्यू बोला, सोवे थी अपनी मौज में, उड़े पहुंच गया था रणबीर, सराणे बैठ गया जाके। जी, जी, जी। सराणे बैठाया। जागर जाए, वो बेवकूफ कवि होता, तो कितना बैठा दे भाई? हाँ जी। न्यू कहता बैठ गया जाके, बिल्कुल। हैं? लेकिन ना, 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 सोवे थी अपनी मौज में, उड़े पहुंच गया रणबीर, सराणे बैठ गया था। जी। एक बूढ़ा कह रहा था, न्यू बोला, "रे सांग देख्या है?" बोला, "रे किसा होया सांग?" बोला, "आज तक काट के बगा रखे है ना।" न्यू कोई ना कहा, अक भाई बढ़िया था ना, न्यू बोला, "आज तक कदी काट के बगा रखे।" तो बात यह है, अक भाई जब वो करता होगा अपने टाइम में, तो काट के ही बगांदा होगा, मेरे हिसाब से क्या लागे था। ना झूठ ना कह दे जी वो। झूठ ना कह दे, वो काट के बगा रखे थे। ये तो इब हमने ही बाड़े बैठे बैठे भी इतना रस आ रहा है। तो उस टाइम में जब उसकी सुने थे, हैं, तो जब फिर मेरा ख्याल ऐसा ही लगता, वो काट के ही बगाओ। न्यू बात है। है ना? कि जी मैं जो है आपके श्रीमुख से पद्मावत सुनना चाह रहा हूँ। जरूर सुनाऊंगा भाई। तो पद्मावत की जो है, मेरा, जब मैं बता रहा था आपने, हाँ। अक बुद्धि विकसित भी नहीं हुई थी ना, जब तै यो किस्सा, मतलब, पता ना के ऐसा, मतलब, अपणायत सी है इसकी। हाँ। अक भाई, मन मेरा बड़ा मन बस रहा, बात यह है। बड़ा प्रिय है मेरा जी। बड़ा। तो ईब तो खैर थोड़ी थोड़ी जो है, आप जैसे गुणीजनां का साथ होया है, हाँ। तो उड़ै बैठ के बात और समझ में आण लगी है कि भाई किस संदर्भ में कह रखी है। ठीक। हालांकि जैसे वो कहा करें ना कि भाई श्रीमद् भगवत गीता अगर कोई पढ़ रहा है, भाई बालकपण में पढ़या है तो उसका कुछ और भाव उसके मन में है, और थोड़ी बुद्धि विकसित हुई तब कुछ और भाव और भाव, ठीक। अच्छा, 30 के दायरे में तो लिकड़ लिया है तब कुछ और भाव है, और जब 50-60 के दायरे में चला जाए है जब कुछ और भाव आवे है। ठीक। तो वो जो है उन बातां में तो वो रस मैं निकालना चाह रहा हूँ। पद्मावत का किस्सा खूब गाया बजाया है लोगों का। ठीक। और कुछ बातें आपके पास ऐसी हैं जो अणसुणी हैं, हाँ, या कम सुणी हैं। कम सुणी। तो वो जी 5, 7, 10 जिसी भी, मतलब समय प्रभु इच्छा दे, ठीक। वो लेके चलो इसमें। एक, ठीक, चीज मैं आपसे और पूछना चाह रहा हूँ इससे पहले। बताओ। ये जो साहित्य आपके पास इकट्ठा होया, जी। आपके मन मंदिर में, जी। इसका मूल कारण के रहा? मतलब क्यों कंठ करना पड़ा आपने? के ऐसी विपदा आण पड़ी थी? सुधीर भाई, बात यह विपता की बात नहीं थी। बात यह, मैं 10वीं करके घरां था और पढ़्या नहीं आगे। किसी कारण से नहीं पढ़ाया मेरे बापू। तो मैं जब नहीं पढ़्या, तो मैं एक बार रत्नावली, केसी शर्मा की जो रत्नावली थी, जी, जी, जी। तो उसमें रत्नावली मेरा हाथ जा लागी। और जब तक मन्नै इसका कोई ज्ञान नहीं था, भई यो मामला के है। तो जब रत्नावली मैंने पढ़ी, उसके पढ़ाई लिखाई ठीक थी मेरी पहले दिन से, तो मैं उसके थोड़े थोड़े गहराई में गया, तो वो बात फिर मन भावण लाग गई। तो फिर मैंने रत्नावली कई बार पढ़ी, जी। फिर रतन कोश भी ले आया, रतन कोश भी पढ़ा। जी। कहने का मतलब ये है, उसका रुझान फिर सहज सहज बढ़ता गया। बट जब बढ़ रहा है तो फिर आप ही बढ़ रहा है। जी, जी। ठीक है, इस तरह बात यह है, मन्नै थोड़ी थोड़ी फिर बात याद, और मन्नै हमेशा वह चीज पसंद करी जो भाई अलग सी हटके। ठीक, ये शुरुआत करेंगे। एक, हाँ। छोटा सा किस्सा मैं भी सुना दूं आपको। सुना दो। ये जो आप बता रहे हो ना, हाँ। अक भाई आपके क्यूकर खटक लगी। खटक लगी। साल 2008 की बात सै। ठीक। जब हम कुरुक्षेत्र पढ़्या करते, तो कैथल पहुंच रहा था मैं, किसे भाई के शादी थी। और उड़ै जब अगले दिन बस में तै आणा था वापस कुरुक्षेत्र, ठीक। तो बस अड्डे पर तै मैं खड़ा हो गया, किताबां की दुकान जो थी। ठीक। उड़ै मन्नै पंडित लक्ष्मीचंद और पंडित मांगेराम जी की, हाँ, किताब दीखी। ठीक। वो दोनों मन्नै ले ली। ले ली, हाँ। तो वह लेके मैं चाल्या, हाँ। कुरुक्षेत्र में ये अपना ढांड के पास में गांव है गराड़सी। ठीक। उड़े के मेरे गुरुजी हैं श्री करमवीर शर्मा जी। ठीक। मैं उनके पास पहुंचा, हाँ। और वह पुस्तक उनने देख के मेरे हाथ में, वो मैंने उड़े धर दी। उनने ले ली कुल मिला के। ठीक। कुछ दिन के बाद मैं तो अपना हॉस्टल चले आया, हाँ। उनसे मिलकर मैं तो हॉस्टल चले आया। ठीक। कुछ दिन के बाद गुरुजी पहुंचे कैथल। हाँ। उनका कोई मित्र था। अच्छा। और वह जो किताब थी, वह जो है, उड़ै कैथल उनते दी आए, ठीक। अपने मित्र तै। ठीक। तो गुरुजी के पास फिर फोन आया, हाँ। तकरीबन 15-20 दिन के बाद। वो जो उनके मित्र थे, उनकी घरआली ने फोन करया। अच्छा। अक एक बार घर आ जा साइड दे। हाँ। वो भाई इमरजेंसी में बुलाया, हम, हाँ। जल्दबाजी में करके, हाँ, गए उड़े। गए। पहुंचे। हाँ। तो उड़े जांदे उनने न्यू कही, बोला, "यू के जंजाल दे गया इसते?" हाँ। यू बोला, "म्हारे तै किसे तै बात ना करता, तड़के देखे, तड़के इसमें बड़्या पावै है।" ठीक है। सांझ ने देखे, सांझ में इसमें बड़्या पावै है। ठीक। और वा मतलब लुगाई कुल मिला के हाँ, दुखी थी। गुरुजी के जाए पाछे इतनी ठाड़ होगी, हाँ। अक वा किताब ठा के उन्हें चूल्हे में गेर दी। ओए होए होए, इन्होंने काम पे करके उल्टा कर दिया। बोले, "यू इसमें बड़्या दिखे जा है।" हाँ, उन्हें बोले, हाँ, "म्हारे के लिए बतलाना भी छोड़ गया।" हाँ, ये तो कैसे चलते रहेंगे, फिर बताऊंगा। तो जी। मैं शुरुआत करेंगे। भाई, स्तुति होनी चाहिए। जी, जी, जी। जब शुरुआत कर रहे हैं प्रोग्राम की, तो थोड़ी सी स्तुति होनी चाहिए। भगवान का नाम तो इब तक ले ही नहीं लिया। श्रृंगार रस में घुसे खड़े। जी, जी। ठीक, शुरुआत करेंगे हाँ जी। ब्यास के भजन से। कम सुना होगा भजन। श्री कृष्ण जी मुरार आओ। ठीक, हाँ। श्री कृष्ण जी मुरार आओ, द्वापर के अवतार आओ, नंद के दुलार आओ, पूरी करिए आस। भजन बढ़िया। जी। कम सुणन में आया होगा, तन्ने शायद ना सुण्या ना, नहीं सुण्या जी। श्री कृष्ण जी मुरार आओ और द्वापर के अवतार आओ, नंद के दुलार आओ और पूरी करिए आस। खोज मिटा दे अभिमानी का, शब्द सुणा दे प्रेम वाणी का। ज्ञानी का ही ज्ञान तू है, ध्यानी का ही ध्यान तू है, शशि और भान तू है, पृथ्वी आकाश तू। कृष्ण जी मुरार आओ, द्वापर के अवतार आओ, नंद के दुलार आओ और पूरी करिए आस। तुम हो लता फूल फल पात, तुम हो जगत पिता पति मात। जगन्नाथ बदरी कनखल में, रामेश्वर द्वारका के जल में, मथुरा वृंदावन गोकल में, फेर करिए रास। श्री कृष्ण जी मुरार आओ, द्वापर के अवतार आओ, नंद के दुलार आओ, पूरी करिए आस। आस। तुम रहते संत ऋषि मुनिया में, प्रभु जी कवि चातर गुनिया में। दुनिया में प्रचंड तू है, सात दीप नौ खंड तू है, 14 भवन ब्रह्मंड तू है, सबके रहता है पास। जी, जी, जी। श्री कृष्ण जी मुरारा हो, द्वापर के अवतारा हो, नंद के दुलारा हो, पूरी करिए आस। लास्ट में है, अपना हाथ मेरे शीश धरो, प्रभु जी मेरा ज्ञान से हृदय भरो। शहर नगर घर गाम तू, रजोगुण सतगुण ताम तू है। श्री राम कृष्ण का नाम तू है। और नाम नंदाला व्यास। श्री कृष्ण जी मुरारा हो, द्वापर के अवतारा हो, नंद के दुलारा हो, पूरी करिए आस तू। व्यास जी का भजन था जी। और बहुत शानदार भजन था। एक भगवान की स्तुति बहुत कम है ऐसी। जी। ठीक है, और ये सुनने में भी कम आया होगा। ना, हमने तो सुना ही नहीं है जी। हाँ, भजन अच्छा था। इब रही बात, इब आपके कहे अनुसार पद्मावत की बात सुनाओ। जी। पांच चार जो भी म्हारे याद गहराई। एक और किस्सा सुना दूं। एक वह पंडित जी नए नए जब सांग उसमें आए थे, शुरुआत थी बिल्कुल, कति शुरुआत। जी। शुरुआत में सांग भी थोड़े थे और कति नयापन था। जब वो शुरुआत में रत्ती बत्ती रो लेके शुरुआत कर रहे थे उस टाइम। सिरसे में सांग करें थे। सिरसा जाटी अपने पड़ोस। तो सिरसे में सांग करें थे, तो जो एक वो नहीं सांग धर्म कौर का। रघुवीर धर्म कौर। रघुवीर धर्म कौर का। रघुवीर धर्म कौर का सांग करया पहले दिन। तो पहले दिन सांग करया, तो उसने दूसरे दिन फिर सांग उड़े होना था। वो दूसरे पाने में था। पहला सांग न्यू कर लिया, एक पाने में, फिर दूसरे पाने में न्यू कर। वो दूसरे एक का न्यू करया, फिर दूसरे का। जी। अगले दिन फिर रघुवीर धर्म कौर का ठोक दिया। तो एक उठ के न्यू बोला, जाना था उसने, लक्ष्मी के बाबू का नाम उदमी था। तो न्यू बोला, "रे उदमी के, रोज जाइयो है?" तो लक्ष्मी बामण न्यू बोले, खड़ा हो गए, बोला, "चाचा, सांग दा करूंगा यो है धर्म कौर का, हाँ। पर रागणी कति नहीं हो।" अच्छा। ठीक है, तो भाई पद्मावत की बात सुनाओगे, दो चार बातें इसी होंगी जो कति नहीं होंगी, कम सुनी होंगी। जी। अरे बात यह अगर था, इसा तो हो ही नहीं सकता, भाई किसी ने ना सुनी हो। अगर था किसी ने ना सुनोगी तो म्हारे तो क्यों कराऊंगी। हाँ। पर बात यह है, कुल मिला के बहुत कम सुनन में आई हूँ। शुरुआत कर दे? हाँ जी, हाँ जी, बिल्कुल। तो भाई, शुरुआत उस टाइम की है जब पद्मावत उसमें झूल रही थी, सांग में झूल रही थी। तो उस टाइम की रागड़ी है। मिलजुल के तीजन में डोले, रणवीर सेन का तो हृदय छोले, पद्मावत गीता में बोले, शरबत भरी जबान। जबान। वीर सै वा चाल चलण की नेक, लाखां में देखण जोगी एक। एक। टेक में बोले दी सब तै आगे, सुण सुण प्रेम गात में जागे, एक आधी भाई सा चमका लागे, जाणो किरण चमक रही हो भान। भान। मिलजुल के तीजन में डोले, रणवीर सेन का हृदय छोले, पद्मावत गीता में बोले, शरबत भरी जबान। जबान। दूसरी बात में, उसकी कसूती है मार नैन की, मेरी छुटवा राखी घड़ी चैन की। दंत सेन की पुत्री सै वा, स्वर्ग लोक तै उतरी सै वा, श्यान शकल की सुथरी है, जाणो किरण चमक रही हो भान। बात पहली कट गई। ठीक। श्यान शकल की सुथरी, इसी सुथरी है वा, जाणो किरण चमक रही है भान। मिलजुल के तीजन में डोले, रणवीर सेन का हृदय छोले, पद्मावत गीता में बोले, शरबत भरी जबान। तीसरी बात में है, मित्र प्यारे सगा लिए। न्यू कहता, सारे जितने यारे प्यारे हैं, ब्याह हो लिए। मित्र प्यारे सगा लिए हैं, हमने भी प्रेम काया में जगा लिए। लगा लिए हैं दुनिया में फेरे, सौदागर अर धनवान बतेरे। सब तरिया का सौदा ले रे, ना इसा धन दुकान में। क्या बात है। मिलजुल के तीजन में डोले, रणवीर सेन का तो हृदय छोले, पद्मावत गीता में बोले, शरबत भरी जबान। जबान। लक्ष्मी चंद, लक्ष्मी चंद छंद न गाता, कवियों को दे शीश झुकाता। धन धन री बेमाता माई, जो इतनी सुथरी शान बनाई। पद्मावत कैसी हुरम लवाई, हुरम शब्द प्रयोग कर रखा बाबा। जी। पद्मावत कैसी हुरम लवाई, ना टोहे में लगी जी आग। पद्मावत गीता में बोले, शरबत भरी जबान। जबान में। जब या आड़े ही गए, सारी बात नहीं सुनाऊंगा। बात थोड़ी, मतलब सुनानी थोड़ी, थोड़ी ठीक ठीक सी सुनानी। हाँ, किस्सा तो कर लो, हाँ, सुना, सुना है। हाँ, हाँ, सुन, सब वो बात तो सारी सुन रखी है, लगातार तो चल। जी, जी, जी। ये चंद्रदत्त धोरै पहुंच गया रणबीर सेन, और उसते बताण लग गया। या रागणी एक बार बड़ौत मास्टर जी ने गाई थी एक, रावण रावण हो रही रागणी थी ना। वो तो बहुत पुराना कंपटीशन है। हाँ। साल 2001 का। हाँ। तो उसमें कहा था, अगर सपने तो सब झूठे गोरी, के बरथा थोक बल हो रही, या रावण रावण हो रही। जब या रागणी गाई, तो उसमें न्यू कहा था, न्यू बोला रे लफाफा पाटे है रागणी का। हाँ, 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 हाँ। ठीक है ना? जी। सुणन में नहीं आई होगी रागणी। तो भाई इस रागणी जो मैं ही सुनाने जा रहा, इस रागणी का समझ लो लफाफा पाटे। न्यू बात है जी। आण दो। हाँ, इब तो सुनी नहीं होगी रागणी, बहुत कम लोगों के सुणन में आई होगी। असल में तो 1% सुणन में नहीं आई। जी, जी, जी। या रागणी। तो बोल है रागणी ये। बोलगी रस में, कर लिया बस में, मरूंगा दिन 10 में, जान मेरी जागी। बोल गई रस में, कर लिया बस में, मरूंगा दिन 10 में, जान मेरी जागी। चंद्रदत्त खोटी तकदीर। चंद्रदत्त मेरी खोटी तकदीर, मारगी वा दो नैना के तीर। एक बीर खटकगी, मेरा हाथ झटकगी, मेरी नाड़ लटकगी, वा इसी बुरी लखागी। बोलगी रस में अर कर लिया बस में अर, मरूंगा दिन 10 में, जान मेरी जागी। दूसरी बात, जूता पहरया था खास नरी का। नरी समझण आले आदमी समझेंगे, नरी, मुलायम सा चमड़े को नरी बोल्या करते। जी। जूता पहरया था खास नरी का, सिर पे ओढ़्या था चीर जरी का, परी का ऊंचा चौबारा, शिखर दोफारा, करगी इशारा, वा हंस बतलागी। क्या बात। बोलगी रस में अर कर लिया बस में, मरूंगा दिन 10 में अर जान मेरी जागी। तीसरी बात, मन्नै चोट कालजे सही, थी मैं छोटी बड्डी कई, फेर वा गई चाली, अर मेरी झड़गी लाली, अर थी दो बिन घाली, एक इश्क जगागी रे। थी दो बिन घाली। हाँ। ठीक है। फेर वा गई मैं चाली, फेर मेरी झड़गी लाली, अर थी मैं दो बिन घाली, एक उनमें तै इश्क जगागी। क्या बात। बोलगी रस में अर कर लिया बस में अर, मरूंगा दिन 10 में, जान मेरी जागी। लास्ट बात है, लक्ष्मी चंद आई थी टैम थोड़े में। मैं बोला, थोड़ी ए देर खातर आ रही थी। जी। लक्ष्मी चंद आई थी टैम थोड़े में, काम चले नहीं न्यू मुंह मोड़े में। हो गए न जोड़े में साजी, हो गए न राजी, अर दो मेरे मारण भाजी, एक फूल बगागी। क्या बात है। बोलगी रस में अर कर लिया बस में, मरूंगा दिन 10 में, जान मेरी जागी। ये आड़े तै, हाँ, ठीक है। सांग, जब चंद्रदत्त की बात सुनी, फिर उड़ै आया, फिर बोल्या, तो न्यूं ते उन्हें दोनों आए फिर। जी। उड़े तै। जब दोनों आए, तो बात हुई, तो वह बोली, एक उनमें तै, वह विचार, या रागणी कम गावैं हैं लोग, या मर्द बड़े लजमारे हो। उनमें तै जब बात सी चाल रही थी, उड़े की बात। जी। या मर्द बड़े लजमारे हो, अर गरज पड़े जब प्यारे हो, भीड़ पड़ी में न्यारे हो, तज के न धर्म ईमान। ईमान। मतलब, उलाहने से दे रही थी। जी। मर्द बड़े लजमारे हो, अर गरज पड़े जब प्यारे हो, भीड़ पड़ी में न्यारे हो, तज के न धर्म ईमान। ईमान। देख किसा जुल्मी था दसकंधर। रावण का जिक्र होया। जी। ये देख किसा जुल्मी था ये दसकंधर, गया था गौतम के घरां अंदर। उस रामचंद्र ने सीता ताई, गोरा शिव ने जड़ तै ठाई। हरिचंद ने तारा डाण बताई, बता के सोची थी ए बेईमान। ये मर्द बड़े लजमारे हो, अर गरज पड़े जब प्यारे हो, भीड़ पड़ी में न्यारे हो, तज के न धर्म ईमान। ईमान। ये जड़े, दूसरी बात, ये जड़े झूठी पीटे हैं रीस, गए दे कब्जा घर जगदीश। सहम हो शीश बुराई धर गया, गौतम धड़ से नाड़ कतर गया। बन्या खोट पत्थर की कर गया। वा खो बैठी थी जान। ये मर्द बड़े लजमारे हो, अर गरज पड़े जब प्यारे हो, भीड़ पड़ी में न्यारे हो। तज के न धर्म, तज के धर्म ईमान। जी। तीसरी बात, ये जले किसकी प्रीत पाल दे, दबो दरिया के बीच झाल दे। निहाल दे महिपाल न छोड़ी, कदे नहीं पलंगा प फोड़ी। अनसुईया का पति दा खोड़ी, गई बैठ जचा के ध्यान। ये मर्द बड़े लजमारे हो हैं, गरज पड़े जब प्यारे हो हैं, भीड़ पड़ी में न्यारे हो, तज के न धर्म ईमान। लख्मीचंद नहीं कवियों में रलता, नौसादर नहीं सोने से ढलता। मिलता है जो करया होया, कितनी बढ़िया, ओए मिलेगा जो कर रखा। सही बात है। मिलता है जो करया होया, छंद काटे बद धरया होया, यो लयदारी में भरया होया, देख कर ठीक मिलान। क्या बात है। मर्द बड़े लजमारे हो, गरज पड़े जब प्यारे हो, भीड़ पड़ी में न्यारे हो, तज के न धर्म ईमान। ये लुगाई है ना, ताने बताने देती है, रार रुक्या नहीं करती। वो बात तो जो राण दो और जाण दो, ये और दबी दबाई बात, ये तो सुनी सुनाई बात, कम जो सुनी। जी, जी, जी। एक और बात बढ़िया, कम सुणन में आई होगी। उड़े बोली फिर, परे हट जा न बेसहूर, परे हट जा न बेसहूर, तेरी निगाह है करूर, वह नर मारे गए जरूर, जो गरूर कर गरूर कर गए। हाँ, कितनी बढ़िया, चार चार लैना के अंतर आओगे। मतलब वह मिलेंगे मिलान। वह जो आप मास्टर जी की गरारी कह रहे थे ना, हाँ, आड़ा भी आ जाएगी। वो गरारी लगे। परे हट जा न बेसहूर, तेरी निगाह है करूर, वह नर मारे गए जरूर, जो गरूर करे। कटिया माच रहा है मेले, किसे किसे शब्द प्रयोग कर रखे। कटिया, न बोला, जो नहीं मार ले, काट ले, माच रहा। हाँ, वो शब्द प्रयोग आया। कटिया माच रहा है मेले। दुनियादारी का जिक्र करा, दुनिया में कटिया माच रहा। जी, जी, जी। कटिया माच रहा मेले में, रूखाल ने ध्यान दी रेले में, भरया केले में कपूर, खड़ी न्यू लांबी सी खजूर, खट्टे आम और अमचूर, आहा। वो अंगूर किर गे। लख्मी बामण के यूं शब्द आ सकते, उसने के था करगे पर है ना, जो अंगूर भाई, परे हट जा न बेसहूर, तेरी निगाह है करूर, वो नर मारे गए जरूर जो गरूर करगे। जी। करगे शब्द प्रयोग हो लिया पहला, तो दोबारा नहीं आ सकता। उसने किरगे, जब अंगूर ज्यादा पाक जाएगा, उसने छोड़ दिया, नाकू छोड़ दिया। हाँ जी, हाँ जी। तो छोड़, उसने किरणा बोलते। अंगूर किरगे। परे हट जा न बेसहूर, तेरी निगाह है करूर, और वो नर मारे गए हैं जरूर जो गरूर। गरूर कर गए। दूसरी बात, एक दिन गया था कबद कमावण। एक दिन गया था कबद कमावण, उस जानकी ने ठावण। था ए रावण का कसूर, हड़ ली रामचंद्र की हूर, लंका कर दी चकनाचूर, उड़े लंगूर फिर गए। लंगूर फिर गए। परे हट जा न बेसहूर, तेरी निगाह है करूर, वो नर मारे गए जरूर, जो गरूर करे। गरूर करे। तीसरी बात, शिव जी था सब तै बड्डा, उस पै भी पर रंग बीरां का चढ़्या। था पढ़्या लिख्या भरपूर, पर रह गया बीरां का हजूर। वह अपने काट के लटूर दूर धर गए। परे हट जा न बेसहूर, तेरी निगाह है करूर, जी। वह नर मारे गए जरूर जो गरूर कर गए। चौथी बात है, श्री लख्मीचंद ज्ञान कसौटी, गाणा चीज नहीं है छोटी। ओटी है गरुआं की घूर, आ गया गावण का सहूर, और वह खेले हुए नूर में संदूर भर गए। संदूर भर गए, क्या बात है। परे हट जा न बेसहूर, तेरी निगाह है करूर, वह नर मारे गए जरूर जो गरूर गरूर कर गए। उसकी जब वह बुराई में बुराई ठोक रही थी, जब उसकी सहेली कहने लगी, न बोली, हालती है ना चालती, घालती है सांस बैरण, यो पूत सै बिराणा की। सखियां ने कहा, तू हालती ना चालती, पहले बोल दिया, ना शब्द पहले आ गया, उस समय में प्रयोग हो गया घाल, चालती का भी। तू ना हालती है ना चालती, घालती, ना हालती है चालती, ना का तो दो जगह प्रयोग हो गया। जी। ना हालती चालती, घालती है सांस बैरण, पूत सै मेरा नाई। पहली कली। इसकी या धुन है ना जो, हाँ। गांदे कोनी आजकल। हाँ। हालांकि इस धुन पर और भी भतेरे भजन या रागणी है। हाँ। गांदे कोनी गावणिया। हाँ, हाँ। ओ हालती ना चालती। या है, या है, हाँ। या है, या है, कती या है। हालती है सांस भरण पूत सै मेरा नाई। न्यू है। हाँ, न्यू है जी। हाँ, तो बात या है, ठीक होगी। पहली कली। न्यू, तेरे दांतां की चमकै है मेसी। मेसी। जी। एक मेख लगवा दे, उसनै मेसी कहा। जी, जी, जी। हाँ, सोने की मेख। तेरे दांतां की चमकै मेसी, सिर पर रही दी ओढ़ गुलाबी खेसी। खेसी। गुलाबी खेसी। खेसी होया करती लुगाइयां की शाल। जी, जी। आदमियां का खेस, लुगाइयां की खेसी। तेरे दांतां की चमकै मेसी, रही दी सिर पर ओढ़ गुलाबी खेसी। यो कौन करेगा परदेसी? तो जिसके ऊपर मर्री गर्री कर्री, सत्यानाश बैरण, इसका ठोड़ ना ठिकाणा। ठोड़ ना ठिकाणा। ये दिख रहा है। जी, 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 जी। तो जिसके ऊपर मर्री गर्री कर्री, सत्यानाश बैरण, इसका ठोड़ ना ठिकाणा है। हालती ना, ना हालती है चालती, घालती है सांस बैरण, पूत सै बिराणा। बिराणा। अपना लिए देख अंदाजा। उसने बताया, संभाल करके करिए काम में, जी। संभाल के। न्यू नहीं, कुछ हो, न्यू कह दिया, अपना लिए देख अंदाजा, सर पर बजे है काल का बाजा। घर कुण बेद तेरा मुलाहजा, टूट ज्या, घर छूट ज्या, उठ ज्यागा खास बैरण। तेरा पाणी दाणा। पाणी। चार चार मिलान चाल रहे हैं ना। जी, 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 जी। ठीक, ना हालती है चालती अर घालती है सांस बैरण, यो पूत सै बिराणा। जी। तू खड़ी है तला के कांठे, तेरा किसा दामण चक्कर काटे, जब जागे तनै बेरा पाटे, बीर का, तकदीर का, अर पीहर का है बास बैरण, अर चाहिए ना घर घर खाना। हालती ना चालती, घालती है खास बैरण। ना हालती है चालती, घालती है सांस बैरण, पूत सै बिराणा। लास्ट बात। जी। लख्मीचंद दिए छोड़ करम गंदे नै, बावली इस गोरख धंधे नै, तू इस मूरख बंदे नै देख ले, जीख ले, अर सीख ले बण दास बैरण। श्री लख्मीचंद का गाणा है। क्या बात है। इस कटक में हमने भी सीख लिए कभी बात। ना तो हमने किया था। ये गरारिया के मारे एक आधी बात हम भी सीखी। जी। ना हालती है चालती, घालती है सांस बैरण, पूत सै बिराणा। इब कढ़ाई आ ली, वो उड़े तो बात हो ली। जी। हैं? फिर पहुंचा दे उड़े। हाँ, हाँ। हैं? बात आ गई है, एक पुरंजन की है रागनी दैया, ठीक, पर उसने इसमें गा दिया करदे पद्मावत। हाँ जी। ठीक, वा थी कि सुथरी स्यान उम्र सै बाळी, धन धन सै तू जिसनै पाळी। जी। आवै कौण देश तै चाली, बता आगे नै कित जा। हाँ जी। इसमें गा दिया दे, भूप पुरंजन का फैसा गाया नहीं, पद्मावत में मिक्स कर दी महाराज। हाँ जी, उससे रला दिया था। हाँ, उस सब। देख ली थारे बनखंड की, रोण लगे अमरे बड़ा उत्साह सा होण। भजन बिन काया कौण काज की, मैं मारी मरगी शर्म ल्या दी। तो कह पटराणी धर्मराज की, किते लज्जा दे ना। आवै कौण देश तै चाली, आगे नै कित कित जा सै। इब तो दो बात करे न मोह दे, आड़े चाले बिना काम लको दे। लक्ष्मी भी हो दे कित भगवान है, कित तेरे हाथ में बता फूल का चिन्ह। आगे घोर अंधेरा वन है, ना चालण का राह। सुथरी स्यान उम्र की बाळी, धन धन सै तेरी तो जिसने पाळी। अर आवै कौण देश तै चाली, बता आगे नै कित जा। जी। आड़े उपवन का आनंद लूटे, मुड़ तुड़ बीस जगह दे टूटे। ये उठे है झाल कती बिना दबती, सारी अदा बदन में फबती। तू शिव जी के पार्वती, गणेश की तो माँ है। आगे नै कित जा। कित जा सै। देख गोरी धन थारा हाल, बदल गया मुझ बंदे का ख्याल। ख्याल। ये सुथरी चाल, नाड़ का झटका, बोलण तक का भी ना राख्या अटका। श्री लक्ष्मी चंद का खटका मन्नै चोट चोट खा सै। आगे न कित जा। कित जा सै। हाँ। भाई। वो एक आधी बात जो करे, एक आधी कली मास्टर जी के लिकड़ जाया करती ना, हाँ। गांदे गांदे, हाँ। और ना चढ़े, हाँ। तो वो आपने देख्या होगा खूब, हाँ। न्यू सिर म्ह हाथ मारया करते। हाँ। मारा करते, और मारा करते, मारा करते। वो बहुत बड़े कलाकार हो, उनका के हम के मामले, हमने जी, जी, जी। न्यू है, एक आधी बात जो गुप्ती सुप्ती रह रही थी, वो एक आधी सुनाने की कोशिश कर रही है। ठीक भाई, एक और बात बढ़िया सी, बढ़िया लग्या, सुना दूंगा बात। जी। आंख कसूती काढ़ी आडी, ठाडी चोट जिगर पै लागी। जुल्फ नाग सी कहरण जहरण, बैरण मौत कड़े दागी। बातां की थोड़ी सी मैं तो वाई फिर गरारी। ठीक है। गरारी ही है ये। जी, जी, जी। इसलिए बढ़िया लागे। आंख कसूती काढ़ी आडी, ठाडी चोट जिगर पै लागी। जुल्फ नाग सी कहरण जहरण, बैरण मौत कड़े दागी। किसा वर्णन कर राख्या। जी। चंद्रदत्त कह, और रणबीर सेन कह। जी। आंख कसूती काढ़ी आडी, ठाडी चोट जिगर पै लागी। और जुल्फ नाग सी कहरण जहरण, बैरण मौत कड़े दागी। रूप जाणो चढ़ रह्या था चांद कला पै, मेरी सुरती है हरी मला पै। गई छोड़ तलाब, मरे धरे न, हूर होरे न फूल बगागी। जुल्फ नाग सी कहरण जहरण, बैरण मौत कड़े कड़े दागी। दर्शन कर लिया इसी बीर का, मेरा हो रहा है न्यू जख्म तीर सा। करया शरीर का ढेर फेर, या शेर की जान न मुफ्त में जाए। जुल्फ नाग सी कहरण जहरण, बैरण मौत कड़े दागी। कड़े दागी। इतनी सुथरी जाणो फूल झड़ी, गहना पहरया एक धड़ी। लोवै बड़ी ना दूर खड़ी, दूर दे हूर घूर के खागी। जुल्फ नाग सी कहरण जहरण, बैरण मौत कड़े दागी। गुरु मान सिंह करो आनंद, काटो दुख विपता के फंद। लक्ष्मी चंद कर देर, लक्ष्मी चंद मत कर देर मेर, अर फेर हटके हूर तलाब पागी। तलाब पागी। जुल्फ नाग सी कहरण जहरण, या बैरण मौत कड़े दागी। क्या बात। और ये तो बात फिर चलती रहेगी सुधीर। जी। समापन कर दे, कई होली है बात। हाँ जी, हाँ जी। ठीक है। और ये तो फिर सब पढ़े रहे हैं, एक आधी बात हाँ, तो कर बढ़िया बात है ना? हाँ। वो लास्ट में न्यू कहा था, उड़े पहुंचा दो। आके वहां पहुंच गया उस पे महल में। जब चंद्रदत्त की आज्ञा ले गए, झट भगवान मनाया और उड़े पहुंच गया। चाल पड़्या रणबीर, हाँ, कर काबू में काया। हाँ, कर काबू में काया। तो जब उड़े पहुंचा, तो के वर्णन करया? न्यू बोला, रे सोवे दी अपनी मौज में, उड़े पहुंच गया रणबीर। इससे पहले एक वो और करवा दो बस। कौन सी बता? इब के बच गया था। अच्छा, हाँ। वो बात कहनी? हाँ जी, हाँ जी, हाँ जी। ले, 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 चल। भाई, वो अपने उस तै कहे था, चंद्रदत्त तै कहे था। जब वो कहे था ना, चंद्रदत्त न्यू कहण लग गया, जाणा। इसका थोड़ा वृत्तांत भी ले लियो। अच्छा, हाँ जी। ठीक। तो न्यू कहे था उसने, आके जाणा। बाणिए का न्यू कहे था, बच जा। घणा सारा मामला जीव और उसका खेल है। हाँ जी, हाँ जी। माया, माया का। बिल्कुल। जीव और माया का तो खेल बना रखा है। वो न्यू नाटै था, बुद्धि का नाम तो बाणिया है। जी, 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 जी। चंद्रदत्त बुद्धि से तो कह रहा है। वो न्यू कहता, जीव ने माया में मत फंस। यही तो मामला है। जी। वो न्यू कहता जाणा। क्योंकि जीव तो माया कानी चाले है ना, जी। भाजै। और बुद्धि न्यू कह दी, रुक जा। जिसने ज्ञान हो तो रोकेगा, लेकिन जीव ने तो फंसना है, बस यो है। इस सब जब कहता, इब के बच गया तो बज्जर के सा बन जांगा पक्कर में, फंसे बोल मान घरे की हूरां के चक्कर में। जी। मोर पपैया कोयल के सी मीठी बाणी बोले, चमक का चक्कू दे मार दूर दे, मरे जिगर न छोले। एक आधी वो मनमोहन ने हंस के घूंघट खोले। खोले। आशिक नर की खातर छोरियो, या हूर लरजती डोले। डोले। समझदार गए थे बच चोट ते, और मैं आ गया टक्कर में। फंसे बोल मान घरे की, हूरां के चक्कर में जी। इब के बच गया तो बज्जर के सा। बन जाएगा पक्कर। जी। फंसे भूल मान गे रे कित और आगे चक्कर। चक्कर। दूसरी कली। नंगा कटारी, देख किसे किसे शब्द प्रयोग करे। नंगा कटारी, नंगा का तलवार बनाई। नंगा कटारी गल काटण की, मेरा पड़गी नजर हालती। मेरा दम घिर गया, होया बोल बंद, अर नाड़ी भी मंद चालती। मंद चलती। हंस मुस्कान करे खुश हो गए, अर करके कत्ल डालती। ना लिकड़े स्याड़े की काढ़ी, इसी घाल घाल। घाल घालती। तन लागी ने सब जाने, ना करता मक्कर में। फंसे भूल मान गे रे कित और आगे चक्कर में। तीसरी बात है लांबी गर्दन। लांबी गर्दन अर आँख कटीली। लांबी गर्दन आँख कटीली, मुखड़े की छवि प्यारी। चाल चले दी जैसे हंस ताल गे, पल में लेत उड़ारी। उड़ारी। इत्तर की खुशबोई छूटी, जाणो रुत पे केसर क्यारी। रुत पे। हाँ, जाणो रितु बारी है। जी, जी, जी। हाँ, जब बद खिल रही है। बिल्कुल, बिल्कुल। अटकली। हाँ। लांबी गर्दन, आँख कटीली, मुखड़े की छवि प्यारी। चाल चले जैसी हंस ताल की, पल में लेत उडारी। इत्तर की खुशबोई छूटी, जाणो रुत पे केसर क्यारी। बेमाता ने घड़ी बैठ के, ठाली चित, चित से नारी। है ना? ठाली चित से। चित्ता, बहुत सारे चित्ता लंकी कह दे, नहीं, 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 नहीं। बेमाता ने घड़ी बैठ कर ठाली चित से, ठाली दिमाग, चित माने मन से। बेमाता ने घड़ी बैठ के और ठाली चित से नारी। नारी। उसके सुथरे दांत और बोल रसीले, जाणो घी घल गया शक्कर। शक्कर में, क्या बात है। फंसे भूल मान गे रे, और आगे चक्कर। श्री लक्ष्मी चंद शोभा वरणे, चौथी बात, श्री लक्ष्मी चंद शोभा वरणे, जो कवियां के मन भर ज्या। मूरख नर ज्ञान को तज के, सौ सौ कोस डगर ज्या। जी। जो इन बातां ने ध्यान में ला ले, उनके कारज सर ज्या। इस माया की तारीफ करते तो मूरख जान दे मर ज्या। जी, जी। अरे जो इस माया से दूर रहे है ना, यो हो गुण योगी फक्कर। फक्कर में। फंसे भूल मान गे रे, और आगे चक्कर। कई आदमी, हाँ। जब ये हमारी यात्रा शुरू हुई ना, हाँ। तो थोड़ा सा संशय मेरे भी था। अच्छा। कि ये मतलब किते प्रेम प्रसंग की ही बात है। हाँ। कई आदमी जो है समझण आळा के लिए, हाँ। समझण आळा के लिए तो सै घणा ज्ञान का सौदा। जी, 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 जी। अरे नहीं तो जो उसी है, फिर प्रेम प्रसंग तो सही, इसमें तो कोई दो राय नहीं। वो कह, इसमें भी कह दी। हाँ। अगर लक्ष्मी चंद शोभा वरणे से कवियां का मन भर ज्या। मन भर ज्या। और मूर्ख माणस ज्ञान की तज के सौ सौ कोस डगर ज्या। हाँ। जो इन बातां ने ध्यान में ला ले, उनके कारज तो सर ज्या। हाँ। और माया की तारीफ करे तो ये मूर्ख मूर्ख जान दे मर ज्या। अड़ कह भी दिया। कह भी दिया। हैं? पर फिर भी ओए, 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 दादा। मार दिए, मार दिए दादा। मार दिए। नो, एक बूढ़ा कह रहा था, नो बोला, "रे सांग देख्या है?" बोला, "रे किसा होया सांग?" बोला, "आज तक काट के बगा रखे है ना।" नो कोई ना कह्या, अगर भाई बढ़िया तक ना, नो बोला, "आज तक कदी काट के बगा रखे।" तो बात यह है, अगर भाई जब वो करता होगा अपने टाइम में, तो काट के ही बगांदा होगा, मेरे हिसाब से लागे था। ना, झूठ ना कह दे जी, वो। झूठ ना कह दे, वो काट के बगा रखे थे। ये तो इब हम नहीं बाड़े बैठे बैठे भी इतना रस आ रहा है। तो उस टाइम में जब उसकी सुने थे, हैं, तो जब फिर मेरा ख्याल ऐसा ही लगता, वो काट के ही बगाओ। न्यू बात है। है ना? तो लास्ट में के बात आ गई थी, उड़े पहुंच गया। जी। तो वह सोण लाग रही थी पद्मावत। तो जब ठावा था उसमें, देख उसका भी वर्णन, म्हारे कैसा बेवकूफ होगा अनजान माणस। पात्या बैठेगा। जी। हैं? वो पागल हो जाएगा। देख उसने फिर भी करया। न्यू बोला, सोवे थी अपनी मौज में। उड़े पहुंच गया था रणबीर। सराणे बैठ गया जाके। जी, जी, जी। सराणे बैठाया। जागर जा, वो बेवकूफ कवि होता, तो कितना बैठा दे भाई? हाँ जी। न्यू कहता बैठ गया जाके, बिल्कुल। हैं? लेकिन ना, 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 सोवे थी अपनी मौज में, उड़े पहुंच गया रणबीर, सराणे बैठ गया था। जी। ठीक। जिस कारण यो दारुण, दारुण और शब्द प्रयोग कर रखा है। जिस कारण खाली दुखड़ा भोग्या नहीं, जिस कारण यो दारुण दुखड़ा भोग्या। दारुण माने ज्यादा, ऐसे नहीं है। जिस कारण दारुण दुखड़ा भोग्या, यो मासूक नींद में सो गया। अर घालण जोगा था गोज में, यो पक्या होया है अंजीर, आहा। चाहे कोई देख लियो खा के। क्या बात है। सोवै दी अपनी मौत में, उड़ै पहुंच गया रणबीर, सराहणे दो बैठ गया था। जी। दूसरी बात, न्यू बोला, मेरे लगे दी, मेरे लगे इश्क की करद, मेरे लगी इश्क की करद, मुश्किल होगा सीना सरद। यो मर्द बिछड़ गया हो फौज में, लग्या चलावण तीर। लगे देसी देसी ने मजाक। सोवे दी अपनी मौज में, उड़ै पहुंच गया रणबीर, सराहणे बैठ गया जाके। जी। तीसरी बात में था, बाद में थी बात, ओके। परी दी किसे अंदर के घर की, तसल्ली दी छैल छबीले वर्क की। थी 15 सेर की बोझ में, वा सुध लहंगे और चीर, चाहे कोई देख लियो ठा के। हाँ। सोवे दी अपनी मौत में, उड़ै पहुंच गया रणबीर, सराहणे बैठ गया था। जाके। लखमी चंद हर गुण गाया करता, कवियों को तो शीश झुकाया करता। कि आया करता मैं रोज में, मेरी ठा ल्याई तकदीर, डूब गया रे तला बीच नहा के। डूब गया ना, डूबे पाछै जब उसका और उसका मिलान होया, ठीक है, जीव का और माया का मिलान होया, फिर समझ ले अधम बिचाले थी बात। ठीक है, डूब गया। जी। उसने क्लियर कर दी या बात, डूब गया रे इस तला बीच नहा के। फिर तो उड़ै का होगा, रहना पड़ेगा, रहा। जी। ठीक। फिर लास्ट बात थी, ठाण लाग गया। न्यू बोला, रै सोवै है के बैठी हो ली। हो लिए रै। बढ़िया गाई राजकिशन अगवानपुरिया ने, इतनी बढ़िया गाई, उसके ही मन में, मैंने सुण्या नहीं कोई गाता, बहुत बढ़िया गाई। सोवै है के बैठी हो लिए रै। कितने बढ़िया, न्यू बोला, रोटी पोई अर दाल मूंग की, मैं दिए डोडी गेर लूंग की, अर तेरी भरी हां आंख ऊंघ की, इन्नै धो लिए रै। पर सोवै है के बैठी हो लिए। दूसरी बात मैं कहता, तू मैं आ रह्या सूं कौण सलाब है, रूप जाणो चढ़ रह्या है चांद कलाब है। अर तनै तलाब चलते मुसाफिर मोह लिए रै। तनै तलाब चलते मुसाफिर मोह लिए रै। बस सोवै है के बैठी हो लिए रै। न्यू बोला, परी की शरबत तै भी मीठी बोली, परी नै तबीयत मेरी चरो ली, इब भतेरी सो ली और तड़कै सो लिए। सो लिए रै। सोवै है के बैठी हो लिए। हो लिए रै। लास्ट बात थी के लखमी चंद कली धरे चार, जाग तेरे पास खड़्या दिलदार। Our new बोल्या, उगल पड़े बाहर। देख बात बामण की। जी। लखमी चंद कली धरे चार, अर जाग तेरे पास खड़्या दिलदार, अर उगल पड़े बाहर, टाट तनै छो लिए। छो लिए। क्या बात है। फेर काट के रे। बोल दे जय, बहुत हो गया, ला सुआ दी, अर जागा ली, जाग भी ली। फेर वा रागणी सबने सुण राखी है, और फेर वो बतलाए, धनभाग आज घर आया। ठीक है। सूती हूर जगावण खातर मुंह पर तै पल्ला पल्ला ठाया, वो बात भी है, ठीक है, लास्ट एक यार है। तो कई आदमी जो है, आज भी इस दुविधा में है कि यो जो है बामण ने के बात कह रखी है। ये शायद किसी और विषय की, हाँ। लेकिन जिसकी जड़े ती बुद्धि है ना, जड़े उड़े करेगा। उड़े ती रह जाए। हाँ, बस जब वो बात चल रही ना, तो बस वो उड़े तक रह जाएगा। जी। ठीक है ना? हाँ, वो घणी सारी बात थी पद्मावत सांग में, बड़ा सांग है। वो घणी सारी, हमने तो पांच सात बात ये मेन मेन सी, जी, जी। जो म्हारे याद थी, या तो वो ये और भी होंगी, पर बात ये हमने ठीक सी लगी, जी, जी, जी। जो आपके समक्ष प्रस्तुत कर दी। एक आधी इनमें इसी भी होगी, अक वा एक तो कतिया नहीं सुणी होगी, अर एक आधी इसी होगी कम सुणी होगी। हाँ। ठीक है ना? तो वो तो हमने पहले ही कह दी थी कि अनसुणी या फिर कम सुणी। कम सुणी, हाँ। तो वो इसमें लेके चल लेंगे। हाँ, जब बात को था ना, लखमी बामण वाला उदाहरण दे दिया था, न्यू बोला, दादा, अब चाचा, गाँव करूंगा तो सांग धर्मवीर, रघुवीर धर्म कौर का, पर बोला, रागणी सारी वो हाँ, बात नहीं होगी सारी। नहीं होगी। तो जी, फिर सेम हुई दिया बात। बड़ा आनंद आया। हाँ। और आज जो है महाशिवरात्रि के टाइम हो ही लिया है। हो ही लिया है। हाँ जी। बज लिए हैं, टाइम हो लिया पूरा, हो लिया, देखिए। हो लिया जी। हाँ जी, हो गया, पति आ गई, उसकी भी मुबारकबाद दे दी। तो सबको जी महाशिवरात्रि की हार्दिक शुभकामनाएं। शुभकामनाएं। वीडियो तो या ये कई दिन के पाछे, लेकिन हम जो है आज की तारीख में बैठ के सबने जो है, बिल्कुल, शुभकामनाएं देने लग रहे हैं। बिल्कुल, बिल्कुल। और आपका जी अतिशय धन्यवाद। अरे धन्यवाद सुधीर भाई। और आपके जो श्रोतागण हैं राग रागनी संगम वाले, उनको सबको राम राम भाई मेरी ओर से। तो जी जुड़े रहो, हाँ। और आनंद में रहो। हाँ। बस म्हारी तो प्रभु से इतनी प्रार्थना है कि सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। बहुत नमस्ते, नमस्ते। तो सबको जी प्यार भरी राम राम एक बार फिर। हाँ। ओम नमः शिवाय। ओम।